ऐं भरोसे जोॻो हुजनि। मुख़लिसी जी माना ई सचाई आहे। मुख़लिसी पंहिंजो पाण सां, पंहिंजे इदारनि सां, पंहिंजे मज़हबनि सां, पंहिंजे फ़िक्र सां, पंहिंजे धरतीअ सां, पंहिंजे देश सां ऐं पंहिंजो पाण सां। ऐं मुख़लिसी जॾहिं असां पंहिंजो पाण सां कंदासीं तॾहिं ई असां पंहिंजे इदारनि सां कंदासीं। असां हर शइ खे पंहिंजे दिलि सां क़बूलु कयूं, माना असांखे जेका ज़िमेदारी मिले असां उनखे क़बूलु कयूं। मिसाल तौर ते शहरशाद आहे, उन जेका पंहिंजी ज़ाती जॉब जेका आहे उहा डिप्टी डायरेक्टर आहिनि ऐं चाचा रंधाणे पंहिंजी ज़ाती जॉब जेका आहे उहा अलॻि आहे। उन खां अलावा जेके उन्हनि असां लाइ जेके इदारा खोलिया आहिनि, साजा साईं शहरशाद जो डान हाई स्कूल दौलतपुर जेको इदारो आहे ऐं साईं रंधाणे जेको आहे अनलक आहे, उहे जेको ॾिसो केॾा मसरूफ़ियत जे हुजण जे बावजूदि बि उन टाइम ते अनलक ते कोई प्रोग्राम थींदो आहे चाचा पहुची वेंदो आहे। डान में स्टडी सर्कल जो को माना का डॉक्यूमेंट्री थी या का अहिड़ी शइ त उनमें मामा अची वेंदो आहे। ऐं मामा हुन बि रोज़ाना जॾहिं वांदा हूंदा आहिनि डान में वञी उते हर शइ खे ॾिसंदा आहिनि, माना का शइ ख़राबु माना हूंदी आहे जेको लुक आफ्टरिंग हूंदो आहे कंदा आहिनि। उहा छा आहे पंहिंजे जेके आहिनि इदारनि सां मुख़लिस था कनि। मिसाल मैडम हमीदा ई सभु असांजा गॾिजी इदारा आहिनि। मैडम हमीदा खे उते जेका ज़िमेदारी ॾिनी थी वञे उते पंहिंजी मुख़लिसी ऐं सां करे थी, उहो जेको चवे थी उहो त थी थो वञे, छो त जॾहिं असां मुख़लिस सां कमु कंदासीं उन खां पोइ जेको असां चवंदासीं उहो थींदो। ऐं उन खां पोइ जेको आहे अठों गुण एतिराम आहे। एतिराम जेको असां में न हूंदो आहे न असांजी सॼियूं महिनतूं ज़ाया आहिनि। एतिराम हिकु आला जेको गुण आहे ऐं एतिराम असां में लाज़मी हुजणु घुरिजे। असांखे नंढे लाइक़ु एतिराम हुजणु घुरिजे। एतिराम जो हिकिड़ो मां नंढो मिसाल ॾींदसि त मिसाल को महिमान घर में अचे थो न, असां जेको हुनखे हथु नथा ॾियूं ऐं केरु न आहे त असां यकदमि या पाणी खणी थधो पाणी खणी अचूं या कुझु जल्दी ठाहे अचूं, इहो असांजो इख़लाक़ आहे। असां हुन भले इख़लाक़ में आला हुजूं ऐं को महिमान अचे उनखे घराए खे इज़त न ॾियूं त पोइ हू सम्झंदासीं गुरूर आहे। त असां भले केॾे